फ्यूचर हो बना बेल सब लइकन के फ्यूचर। मिली नाही इनका जैसन टीचर हो बनावेले सब लइकन के फ्यूचर। खान स्टोर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। खान सर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। जेलवा में गइल भइल डिप्रेशन कैसे दिहे छात्र के आपन सजेशन। जेलवा में गइल भइल डिप्रेशन कैसे दिहे छात्र के आपन सजेशन। मनी हो न सब के हारन हो आगे बातो हार मरजी। खान स्टोर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। खान सर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। अचानक में बिगड़ गइल इन पर हालतिया कुछ होखे न विद्यार्थी के कहेले बतिया। अचानक में बिगड़ गइल इन कर हालतिया कुछ होखे ना विद्यार्थी के कहेले बतिया। खुशी सिंह कोहे रतन दीवाना नु हो ठीक होई है जल्दी खान सरजी। खान सर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। खान स्टोर नाही हवे भैया फराजी हो सब मिल के करई न कालायरजी। विक्की विशाल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।